नमस्कार, राम राम, जय जोहार संगवारी हो। और आज हमन छत्तीसगढ़, आप मन के स्वागत है धमधा में। एकर आज बर्थडे संगवारी हो, सब झन हैप्पी बर्थडे बोल दो। तो पुष्कर साहू जी है, हितेश नवरंगी आज बर्थडे है, लेकिन जब तुमन देखो तब तक निकल जाए। हाँ, ये रीना हिरवानी मेकअप है एकर बहिनी। हमन आज आए हन शादी में। बिहाव आज, बिहाव में। हाँ, शादी होत हे, शुभम सिंगर है, शुभम साहू और स्वीटी साहू एक्ट्रेस। मोर 20 रुपये वाला चेन दिख रहा है। छपरी वाले? छपरी वाला चेन पहने संगवारी। कुछ भी हो। तो हमन ब्लॉगर बने के कोशिश करत हन, लेकिन भुला जाथन कि हमन ला वीडियो बनाना है। नहीं, वीडियो बनाना है, ये भुला जाथन। ब्लॉगर मन से ट्रेनिंग ले लगी भाई। हाँ। नाम नहीं लेना था, गूगल कर ली। तो छोटे छोटे अभी ब्लॉग देखे ला मिलही आप मन ला। तो आज दिन भर शादी वाला दिन है, शुरू से लेके रात तक शादी, शादी, शादी है। तो अभी तो फिलहाल हमन नवा टी शर्ट में आवे यार। एती बर तैयारी चलत हे, हमन बाहिर में बैठे हन। कैसे करथस यार? तो सोचत हन जान कि नहीं ऊपर। संगवारी हो, अभी चालू नहीं है, कोनो सगा नहीं आए, हमन सुबह सुबह आके। ए, बोलना, चश्मा पहन के बोलते। संगवारी हो, दुल्हन हाथ तेल चढ़ के। मतलब अच्छा लगत हे। अच्छा लगत हे। बट थोड़ा से सैड भी हूँ, काबर कि मोर मेहंदी कंप्लीट नहीं हो पाए। हो जाही। ओ, हो जाही, हो जाही, आज हो जाही। आज हो जाही। सही में। तो फिर भूख लगत हे, तो एती नाश्ता करे बर आ हन हमन। का है? कुछ नहीं है। संगवारी हो, छुछुआ गे मन ह। भजिया और चटनी। खुशी देख रहे हो? भजिया मिल गए। बोला कहते ना, फोकट ले पाए तो मरत ले खाए वाला। ये दोनों बहन देखो। और एक फोटो शूट करवाए बर जाथन संगवारी हो। सुन ना, हमन शादी में जाथन करे कुछ नहीं खाएगा। कुछ नहीं खान, जा खाओ तुम। फोकट में मिल जाएगा। हाँ, काबर कि मैं बना के रखे रहे। तोला पता ही नहीं रहीस मैडम। एमन बहुत अच्छा सरप्राइज दे मोला, मतलब मैं बहुत खुश हूँ, सही में खुश हूँ भाई मैं। नाच ना, नाच, चल नाच। चल नाच के दिखा। चलो अच्छा है, एकर शादी में आगे नहीं करना चाहिए। ती ही समझ ले कि तोर शादी में हमन हाँ ना। संगवारी हो, हमन एक तो गार्डन में आन धमधा के फोटो शूट होत हे। तो हमन आहन संगवारी हो, काबर के एक फोटो शूट हे, तो हमन संग दे बर आहन, का करबो उहाँ कहिके। ये कोई गार्डन है। रीना, रीना हिरवानी, कढ़ी भात खाओ, कढ़ी भात खाओ। संगवारी हो, तुम तो फोटो शूट होत हे। एकर बर्थडे संगवारी हो। हैप्पी बर्थडे मेरे भाई। Happy birthday to you. Thank you, धन्यवाद सो मच। तो मैंने मेरा आने का फोटो खिंचवाए बर, तो ए है, एला घूमे जाना है, देला। कलश मंदिर है, चलना जाबो। भैया घूमे जाबो, भैया घूमे जाबो करत। और लेगत नहीं है भैया। अब भैया मन चल। लेगत नहीं है। कोन हे, कोन ज्यादा बात करत हे? यही खाला बेगम। ते बेगम। एक झन डोकरा भागत रही, तेकर यहाँ एक्टिंग करत हे। बैंड पार्टी। फोटो शूट एंजॉय करो ना यार, तुमन यार। हाँ यार। एंजॉय करो। तुमन थोड़ा डिस्टर्ब करो। मर जाती डोकरा उधर बैठ के ना। तो दोस्त नहीं आएगा वो। ठीक है भैया। घर में बनाए मतलब है कि हमारे नीचे आए हैं। हाँ भाई, बैचलर आदमी, बैचलर तो मैं नहीं हूँ, लेकिन अभी अकेला है बंगाल में। रोटी सब्जी। संगवारी हो, दुल्हन आ गए हैं संभर के। दुल्हन, दुल्हन तो क्या होता? हेलो, हाँ, हमारे छत्तीसगढ़ी में दुल्हन बोलते संगवारी हो, मैं दुल्हन का तो टूरी हूँ तो खतरी से। छत्तीसगढ़ ले निकल कहा थी। अरे, अरे, डर्राइस नहीं है। हाय। अरे यार, कैसे हो? मजा आया? पता चला? मेकअप करके कब आया? नाच ना।